इस वीडियो में हम हेल्थ एंड हैप्पीनेस के लास्ट पार्ट और क्वेश्चंस एंड आंसर्स को कंप्लीट करेंगे। तो चलिए मिलकर पढ़ते हैं और समझने की कोशिश करते हैं। Bhutan, a small country in the Himalayan mountains, is becoming very popular with tourists nowadays. टूरिस्ट्स यानी सयाह, वो लोग कि जिन्हें मुख्तलिफ जगहों को देखने का शौक होता है, घूमने फिरने का शौक होता है, उन्हें टूरिस्ट कहते हैं। हिमालयन माउंटेन्स यानी कोहे हिमालया। तो भूटान के मतलब बात हो रही है कि हिमालयन माउंटेन्स में ये एक छोटी सी कंट्री है जो कि आजकल टूरिस्ट में बहुत पॉपुलर हो रही है, मशहूर हो रही है, यानी बहुत से टूरिस्ट जो है उनका आजकल वहाँ आना जाना है। The King of Bhutan relates his country's progress to happiness and health. भूटान के बादशाह अपनी मुल्क की तरक्की की वजह खुशी और सेहत को बताते हैं। He talks of gross national happiness. Gross यानी टोटल या मुकम्मल, नेशनल यानी कौमी। तो यहाँ भूटान के बादशाह की बात हो रही है कि वो अपने मुल्क की ग्रॉस नेशनल हैप्पीनेस या टोटल जो हैप्पीनेस है वहाँ की, उसकी बात करते हैं। इन सिंपल वर्ड्स, he thinks that happiness is the way to measure the country's development. तो अब यहाँ ग्रॉस नेशनल हैप्पीनेस को एक्सप्लेन किया जा रहा है कि सादे से अल्फाज में वो ये समझते हैं कि मुल्क की तरक्की को खुशी के ज़रिए नापा जा सकता है, यानी वहाँ के लोग कितने खुश हैं इससे पता चलता है कि वो मुल्क कितना तरक्की याफ्ता है। The secret of happiness lies in the simplification of life. खुशी का राज जिंदगी को सादा बनाने में छुपा है। Simple life encourages high thinking. सादा जिंदगी ऊंची सोच की तरफ लेकर जाती है। It leads to contentment. ये इत्मीनान की तरफ लेकर जाती है। Contentment gives inner wealth, the wealth of mind and soul. इत्मीनान आपको अंदरूनी तौर पर मालामाल करता है, यानी आपकी दौलत में इजाफा करता है, जिसका मतलब ये हुआ कि अगर आपको इत्मीनान हासिल है, इसका मतलब है कि ज़हनी और रूहानी तौर पर आप मालदार हैं, यानी पुरसकून हैं। But how do we measure happiness? लेकिन हम खुशी को कैसे नाप सकते हैं? Perhaps health is the best way to know how happy people are. शायद सेहत के ज़रिए से हम बता सकते हैं कि लोग कितना खुश हैं। It is generally said, happy people generally don't get sick. आमतौर से ये कहा जाता है कि जो लोग खुश रहते हैं वो आमतौर पर बीमार नहीं होते। चलिए अब देखते हैं क्वेश्चन एंड आंसर्स। क्वेश्चन नंबर 1, What are the parameters for a life full of joys and fulfillment? इस लफ्ज़ को पैरामीटर प्रोनाउंस करते हैं। पैरामीटर यानी इम्पॉर्टेंट पॉइंट्स या अहम नुकात। तो यहाँ ये पूछा गया है कि एक खुशी और इत्मीनान भरी ज़िंदगी के क्या पैरामीटर्स हैं। तो इस लेसन में हमने पढ़ा था कि जो पैरामीटर्स हैं हैप्पीनेस और हेल्थ के, वो इस तरह से हैं कि एक बैलेंस हो रेस्ट और रिक्रिएशन के दरमियान, आपके जो प्यारे हैं उनसे आपका कांटेक्ट रहे, और फ्रेंडशिप और कंपेनियनशिप जो है ये भी एक बहुत बड़ा किरदार अदा करती हैं हैप्पीनेस में। तो जवाब हम इस तरह लिख सकते हैं। आंसर 1, द पैरामीटर्स ऑफ हेल्थ एंड हैप्पीनेस इंक्लूड अ प्रॉपर बैलेंस बिटवीन रेस्ट एंड recreation, contact with loved ones, and friendship and companionship. तो इस आंसर में हमने क्वेश्चन से कुछ पार्ट लिया और फिर उसके साथ लफ्ज़ इंक्लूड का इजाफा करके जो इम्पॉर्टेंट पॉइंट्स थे फिर वो इसके बाद यहाँ लिख दिए। तो इस तरह से ये आंसर कंप्लीट हो गया। Question 2, why do you think health and happiness are related?
یعنی آپ ایسا کیوں سوچتے ہیں کہ صحت اور خوشی کا ایک دوسرے سے تعلق ہے؟ یعنی ایسا سوچنے کی وجہ بتانی ہے کہ صحت اور خوشی جو ہے وہ ایک دوسرے سے ریلیٹڈ ہیں. تو اس بارے میں ہم نے پیسج میں یہ پڑھا تھا کہ ہیپینس اور ہیلتھ جو ہیں دے گو ہینڈ ان ہینڈ، یعنی ایک ساتھ ساتھ چلتے ہیں یہ. اور ہیلتھ جو ہے اس کی مدد سے یہ پتہ چلتا ہے کہ کوئی کتنا زیادہ خوش ہے. جیسا کہ عام طور سے یہ کہا جاتا ہے ہیپی پیپل جنرلی ڈونٹ گیٹ سک، یعنی جو لوگ زیادہ تر عام طور سے یعنی خوش رہتے ہیں تو وہ بیمار نہیں ہوتے. اور یہ بھی کہا جاتا ہے لافٹر از دا بیسٹ میڈیسن، یعنی ہنسنا بہترین دوا ہے. تو آنسر ٹو اس طرح سے ہوگا ہیلتھ اینڈ ہیپینس گو ہینڈ ان ہینڈ. Health is the best way to know how happy people are. It is said happy people don't get sick. Some people say that laughter is the best medicine. تو اس طرح سے ہم اس سوال کا جواب لکھ لیں گے. Question 3. What makes Denmark and Switzerland the happiest countries in the world? یعنی ڈنمارک اور سوئٹزرلینڈ کو جو دنیا کے سب سے خوش رہنے والے ملک مانا جاتا ہے، تو اس کی کیا وجہ ہے؟ اس پیسج میں ڈنمارک اور سوئٹزرلینڈ کے بارے میں الگ سے اہم پوائنٹس یا نکات کو الگ سے کر کے نہیں بتایا گیا کہ کیا وجوہات ہیں جن کی وجہ سے انہیں ہیپیسٹ کنٹریز کہا جاتا ہے. لیکن چونکہ یہاں پر دوسرے ملکوں کے بارے میں بتایا گیا ہے، جیسے کہ فن لینڈ کے بارے میں بتایا گیا ہے کہ ایک جو خوش رہنے والا ملک ہے اس کی کیا خاص بات ہوتی ہے، جیسے کہ وہاں کے جو لوگ ہیں ان کا جو رہنے سہنے کا طریقہ ہوتا ہے، جیسے ورک لائف بیلنس ہوتا ہے، وہاں پر ہیلدی لیونگ ہوتی ہے. اور پھر اس کے علاوہ پیپل انجوائے کلین انوائرمنٹ اور گڈ ایجوکیشن. اس کے علاوہ اسٹریس فری لائف ہوتی ہے ان کی. تو ان اہم پوائنٹس کو ہم شامل کر سکتے ہیں اپنے اس جواب میں. تو آنسر 3 اس طرح سے ہوگا ڈنمارک اینڈ سوئٹزرلینڈ آر دا ہیپیسٹ کنٹریز ان دا ورلڈ بیکاز دے ہیو اے ورک لائف بیلنس. People enjoy clean environment and good education. A stress-free life helps them to live a happy and joyful life. Question 4. How can we bring happiness in our lives? ہم اپنی زندگی میں کس طرح سے خوشی لا سکتے ہیں؟ Write at least 5 to 6 sentences. اس بارے میں ہم نے 5 سے 6 جملے لکھنے ہیں. تو ہیپینس سے متعلق ہم نے اس پیسج میں یہ پڑھا کہ جو سیکرٹ ہے ہیپینس کی وہ زندگی کو سادہ بنانے میں چھپی ہے، کیونکہ سادہ زندگی جو ہے ہائی تھنکنگ کو انکریج کرتی ہے. اس سے ہمیں کنٹینٹمنٹ یعنی اطمینان ملتا ہے، اور کنٹینٹمنٹ ملنے کا مطلب ہے انر ویلتھ، یعنی آپ کا مائنڈ اور سول جو ہے وہ پرسکون ہوتا ہے، مطمئن ہوتا ہے. جیسے کہ یہ کہا جاتا ہے کہ ہیپی پیپل جنرلی ڈونٹ گیٹ سک. اور یہ بات بھی مشہور ہے کہ لافٹر از دا بیسٹ میڈیسن. تو ان سب باتوں کو اپنے ان ورڈز میں آنسر 4 میں ہم اس طرح سے لکھیں گے. آنسر 4. The secret of happiness lies in the simplification of life. Simple life encourages high thinking. It leads to contentment which gives inner wealth. That is when the mind and soul are at peace. It is said that happy people generally don't get sick. It is also believed that laughter is the best medicine. تو اب آپ اس ویڈیو کو ری پلے کیجئے اور اس کے ساتھ ساتھ پڑھنے، سمجھنے اور لکھ کر پریکٹس کرنے کی کوشش جاری رکھیے.